आज हैमिल्टनगंज कर सिनेमा हॉल में आदिवासी खिलाड़ी कर प्रीमियर शो चलाल गेलक। ई कार्यक्रम में विशेष करके उपस्थित रहलाई डॉक्टर कमल कुजूर और साथ ही साथ स्थानीय कुछ आर्टिस्ट मन भी। एकदम मस्त। और जन डियर कर जतिखन आवत रहे सेकंड हंस के मुख बच जात रहे। और बाकी सब एक्टर का परफॉर्मेंस तो एकदम मस्त रहे। और खास करी मोके तो पुलिस का रोल जे कर रहे से दादा का रोल तो अंकल कर मस्त लागला। का कहे चाहबे आम पब्लिक मन जीवन देखे नहीं से मन? और मैं कहे चाहूँ कि हमार जे एखन आदिवासी फिल्म नया नया एखन हमार अच्छा ई जे अच्छा अदू कह रहे बड़का लेवल में शूट कर रहे, तबे हमार जितना यहाँ कर ऊँचा लेके लगिन आई के देखे के लिए देखबा। बहुत अच्छा है फिल्म। आज हमी के सब दादा मन देखा लेन, अच्छा लगला। फर्स्ट आज सो रहे ये फिल्म एकदम मस्त है, मोस्ट वाज एक क्षण भी बोरिंग तो नहीं लगी। गाना कैसा लगला रो रहे? गाना एकदम मजा नाचे के लिए मजबूर करे वाला गाना है। और बोरिंग तो एकदम ऐसा होला कोनो बोरिंग का सीन न के देखो तो रहे, एकदम इमोशनल भी है, एक्शन सीन भी है और कॉमेडी तो एकदम भर के है। जब डियर कर आए सेकंड भाई खिलाड़ी खिलाड़ी आदिवासी खिलाड़ी खिलाड़ी आदिवासी खिलाड़ी बहुत अच्छा बनल है। जब फाइटिंग देखला वो भी बहुत अच्छा रहे, वीएफएक्स कमल में बहुत अच्छा लगला। तो जोहार। तो एखन हमरे मन देखे के मिललक जे कि बहुत ही प्यारा फिल्म है, जे कि बहुत अच्छा कहानी लेके बने, जे एक लड़की के जे कि बाहरे कमाए के जाल उकर एगो अच्छा कहानी है और भरपूर कॉमेडिया है जे डियर लकड़ा कर द्वारा देखे के लिए मिललक। और यहाँ कहानी बहुत ही अच्छा है। तो रौरे मन से मोई सबसे विनतिया है एक बार आवा आ देखा। और जे हमार सादरी भाषा में इतना सुंदर फिल्म बने तो आई के हमार जे सादरी भाषा है ओके सपोर्ट करा। पूरा फिल्म देख ली? हम पूरा फिल्म देख लो तो मुझे बहुत अच्छा लगला। तो जितना भी इस के का का तो ये जितना इस चैनल के माध्यम से जितना भी देखे वाला दर्शक माना है सबके मोए अपील है मोर बटले आवा फिल्म के देखा। और जे हमार आदिवासी में बना है ये फिल्म के बहुत सारा प्यार देबा और सपोर्ट करबा। अच्छा दादा रौरे का का पिक्चर के बारे में? पिक्चर का तो बहुत अच्छा लगला। आज हमें के समाज देखे के जरूरत है, काले कि आजकल हमें का जे बाहर का जाए ना तो फिर समझ के जाए चाहिए, काले कि अवेयरनेस हो चाहिए हमारे समाज के। इस पिक्चर में अवेयरनेस के बारे में बताया है। प्लस हमने कर यहाँ देखा था कि हमरे कर यहाँ एक हमें कर जे आदमी समाज में एकता हो पड़ी, जे कि वहाँ बतौलक कि महासभा में गए, बहुत अच्छा बात। महासभा में जाए, हमारे समाज महासभा में नहीं जाए ना, हमारे समाज में नहीं सब में ध्यान नहीं देवे ना, इसलिए हमारे समाज के असुविधा हुआ थे, हमारे समाज पिछड़ा वर्ग होते जाते। तो क्या लगे हमें समाज के कहे कहीं महासभा हुई, कहीं भी हमें समाज का प्रोग्राम हुई तो हमें पहुँचने की जरूरत है। हाँ, सबसे पहले तो जोहार प्रोडक्शन के मोर बटले जोहार। और जितना भी हमारे दर्शक मना है, जितना भी हमारे पब्लिक मना है, सबके तहे दिल से धन्यवाद और जोहार। फिल्म का अगर मैं पर्सनली अगर कुछ कहे जा बोल, फिल्म काफ़ी अच्छा है, डिफरेंट है, हमरे सब कोई काम करीला वो हिसाब से पिक्चर बहुत ही बढ़िया है और दर्शक मन के आई के देखे के चाहिए। रोरे मन देखब तबे फिल्म और अच्छा बने।